आई भैया हम भोजपुरी का एक विकास शर्मा भोजपुरी सुनने वाला श्रोता लोग उनके गोड़ छुए गोड़ लागतानी। रउआ लोग के बीच में हम दो शब्द गा के सुना बतानी। अगर रउआ लोग के अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करब जा और ये छोट भाई के सही प्यार दुलार देते रहब जा। चलिए आई सुना बतानी रउआ लोग के गीत। अरे काहे पागल बना के छोड़ गइल, काहे पागल बना के छोड़ गइल, नुअसरे में बना के मोर गइल, नुअसरे में बना के मोर गइल, काहे पागल बना के छोड़ गइल, काहे पागल बना के छोड़ गइल। और एक लाइन और। हर की बहुत तकलीफ होती है मुझे जीने में, बहुत तकलीफ होती है मुझे जीने में, क्योंकि मेरी हर सांस कैद है तेरे सीने में, बहुत तकलीफ होती है मुझे जीने में। और चलिए आई सुना बतानी कि प्यार ऐसन भइल न रहे कि छोड़लो न जाता, कि प्यार ऐसन भइल न रहे कि छोड़लो न जाता, तो ऐसन रोग काहे धरब लये विधाता। अच्छा खासा जिंदगी के हर नरक हम बनैनी हो, तो सबसे ज्यादा धोखा हे राम जी हम ही तपैनी हो।